मोर माला मन कहाँ हे, पूछ तो यार। कुरिया हे खाली मोर। अच्छा, मोर माला मन कहाँ हे यार प्रकाश भाई? त जी, मैं सब ला छोड़ के गे रहेंव भाई। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन लुरु 2 के शूटिंग में और सब तैयारी चलत हे गेटअप वेटअप के। हमर प्रकाश भाई, हमर लाइब्रेरी हरे, यहाँ पूरा गेटअप में रहते। ये पुलिस ड्रेस हरे का? जब पुलिस की जरूरत पड़ी तो कभी नहीं पड़े। देश के ब्लॉगर सागर भाई। संगवारी हो, मेन चीज नहीं बताते। कोमल भैया पढ़ना काबर दिखते, एक से नहीं दिखते पिक्चर में। हाँ, एकर इफेक्ट पड़थे मोर में, तब दिखथों गोरा गोरा। गंदलाल साहू, दबा बल्लू। दुरुग में का होथे जी? दुरुग में नहीं होगा, हमर लुरु फिल्म के शूटिंग होवत हे। ये लुरु फिल्म के चलत हे शूटिंग। ये हमर फिल्म के शूटिंग चलत हे। पार्ट 2 के दूसरा भाग, पहला भाग निकल गया, आप यूट्यूब पर देख सकते हो। अब दूसरा भाग की चलत हे अभी शूटिंग। मोर पूरा ठीक ठाक रहिस हे, मोर बने बनाए रहिस हे। मोर गेटअप मन ला देखत हन संगवारी हो, कहाँ हे कितला? ए नोए भाई, मोर गेटअप कहाँ हे देख। हाव, जय जोहार, जय जोहार। मैं दे के गे रहेंव सब बोल ना। सुना सुना। कुरिया हे खाली। कहाँ यार, यही तो रखे रहे हैं। ओ भैया साहू जी, का प्रोग्राम हे यहाँ? अभी चलत हे शूटिंग संगवारी हो लुरु 2 के, तो ओकरे बर आए हन सब यहाँ। अभी थोड़ी देर के बाद निकलने वाला हन शूटिंग स्पॉट में। आप मन देखे रहे हो लुरु, हमर मन के एक ठन छत्तीसगढ़ी अलवा जलवा बना रहे हैं फिल्म, त ओखर दूसरा भाग के शूटिंग ह चलत अभी, बहुत दिन के चलत रहिसे, मैं हा आ जा हूँ। आज मोला बुलाए तो आज मैं हूँ, आज मोरो सीन हे, मतलब दूसरा भाग में। पता नहीं क्या है। अच्छा, फाइनल करो भाई के अभी। हाँ, देखिए, देख रहे हो? प्रकाश भाई, देख तो सब सामान मतलब कौन ला दिखे पहले बता। कौन? नहीं, लेकिन मैं सब ला सौंप के गे रहेंव मैं यहाँ। सौंप घर में रखे हो सब ले। ते मोला दे रे इसका बता। मोला याद नहीं आ रहा कौन दे रहा हूँ, लेकिन मैं हाँ। मोला दे रे। ए माला रहिसे, अउ ए मन, नहीं, ते पहले से चल दे रहे तो। बसंती का करत हे? बसंती के घर। मोर माला मुंदरी मन गंवा के अभी बड़ दिन के बाद में शूटिंग। आज डाल देना, हाँ। पार्ट 2। हमर डायरेक्टर सर का शूटिंग चलत हे, आज लास्ट शूटिंग हे पार्ट 2 के। जैसे आप मन पार्ट 1 ला मया दे हो, इसने पार्ट 2 लोग मया दिला दो, ऐसे हमर उम्मीद हे। ओखर बर टेंशन मत ले, कहा पब्लिक मन ह। सुना सुना हे मन के गली। और ये हमर हरीश पटेल जी भिड़े हुए हैं। ये रिफ्लेक्टर, ये रिफ्लेक्टर का कथे? हाँ, रिफ्लेक्टर बनात हे। ओ नोनी हरे, एकरे नाम, अच्छा, ये अभी पहला पार्ट में रिवील नहीं होए, अभी वही रिवील दूसरा पार्ट में। हाँ, ट्रेलर में आहे, ट्रेलर में आ गए हैं। मोरज कहाथे माला टूट गई, मोरज धर के भगा हे असन में तो। मोरज लाइव में जुड़े हवे, कहाथे माला टूट गई कहिके। वो लाइव, मोरज कहाँ हे माला हा? मोरज रखेस कथे माला ला, जल्दी कमेंट कर। माला टूट गया है कहाथे। कहाँ हो भैया? अभी हमन डोंगरगांव में हन। शूटिंग कहाँ होही प्रकाश भाई? हाँ, अच्छा, बरसन टोला में, बरसन टोला में होही। ये वाला थोड़ा पावरफुल बनी। मोला गुंडा कब बनाबे कोमल भैया? ऐसे आ ना का, गुंडा बनाबो तोला। माला टूट गे कथे यार, कोन टोट रहे यार माला ले यार? वो तो मूरज हा रखे रहिस होही वो दिन, वही रखे रहिस होही शायद। नहीं, मोल दे दे सुंदर, अच्छा। मोला नहीं दे। ओकरे पास से कथों जी मैं हा, मतलब अपन अपन ला तुमन धर के जाए करो जी, से कि बोल दे करते हैं, हमन सम्मान के साथ और वापस लाबो। नहीं, आ जा। ठीक है, लेकिन और दूसरा शूटिंग जय श्री राम। तो लाइब्रेरी में रहना चाहिए। तो वही तो, अब दूसरा शूटिंग के लिए तो ये तो नहीं मिला था। हाँ, यार, वो दिन से नहीं आया, दूसरा पहनाना है तो पहना। आवाज आता था। मैं कंप्यूटर उसमें चलाता हूँ। रोहन चलाते हो। जय श्री राधे युगल किशोर भैया जी, शिवा निषाद, जय राम भैया। जय राम, जय श्री राम, ओमकार विश्वकर्मा जी। हट बे! Get out! ये छोटे पीके। मैं हा राजनांदगांव हूँ भैया, नाश्ता लाना है का? हाव, ला देबे, ला देबे। सेवा जोहार भैया, गोंडवाना कोया भैया, सेवा जोहार। सेवा जोहार ले लेना। मोर माला मन ह ना नहीं दिखत हे संगवारी हो, मैं खोजत हूँ भैया। विमल दास, ये साल कैसे रोपा लगाए बर नहीं जात हस भैया? ये तो बिल्कुल आवत हूँ विमल दास, शूटिंग कंप्लीट करे के बाद में, फिर उसके बाद में जाएंगे रोपा लगाने के लिए। एसडी मानिकपुरी, हमरो शूट लगे हे, तय कहाँ हस, कहाँ चलत हे काम ह? हमर मन के काम चलत हे बरसन टोला गांव में, डोंगरगांव के पास। कार्यक्रम में गोंडवाना गाना गाए करो भैया। हाँ भैया, बिल्कुल गोंडवाना गाना गाबो कार्यक्रम में। या विमल दास अउ जेन जेन संगवारी में कड़ी बिड़ी काला लिख दे रेहेस यार, गौतम श्याम ते ह काला लिखे रेहेस भैया, आगे ऑटोमेटिक डिलीट हो गए। साफ साफ नहीं दिखत हे का जी? राम विश्वकर्मा, हेलो, डोंगरगांव हो अभी मैं। ये देख डोंगरगांव के वो लोकेशन। रुक, ये वाला कैमरा से दिखात हे ऐसे। ये देख राजनांदगांव रोड, एक ओदी डोंगरगांव। अउ ये हरे ठाकुर देवता के मंदिर हे पास। डोंगरगांव में हस। कौन सा चल रहा है शूटिंग आप लोगों का? हमर मन के चलत हे लुरु 2। लुरु एक ठन छत्तीसगढ़ी फिल्म जैसे जैसे छोटे से स्टोरी, लघु फिल्म, ओकर दूसरा भाग के शूटिंग चलत हे। कौन सा चल रहा? अच्छा, हाँ, वो तो बता दे कोमल भैया संगवारी मन ला। हाव, कौन कौन भैया खाली हो, रोपा लगाए बर आहू गा? हरीश कहाँ हे? हरीश अपन काम में भिड़े, मूरज। बसंती कहाँ है भैया? बसंती हा हवे ना रूम में। मैं ह बहरी प्लाट हूँ, वो दिन जा रहे। वो दे डायरेक्टर हमर प्रकाश पटेल जी। दोस्तों नमस्कार। तंजी कांची, धन्यवाद। निकल ले। बस रुकथे। तो आउटडोर मन घलो देखना, मतलब बैकग्राउंड मन घलो देखना चाहिए। नहीं, हेमंत। टूटा तो वाइड ना होता, लोकेशन दिखना चाहिए, अच्छा लगता है वाइड। हाँ। है नहीं? ईगल लगी, वाइड। ईगल ऐसे कैमरा लेबो, ये बर की सजेस्ट भी है, ये बर का आप एक आर्ट देखो। अच्छा आथे दे। अब मोर डब्लू भी वहाँ दे खड़े संगवारी हो, देखो दे, वो छोड़ दे होंगे। हाँ, ये दे, सब ये दे, ये दे, मतलब छोड़ दे होंगे। एकर माने की है रे? प्रकाश भाई छोड़ दे हो, जब भी कांचो लगत, मतलब कांचो जाना रही ना इमरजेंसी में। हाँ। प्रकाश भाई ने मोर तरफ से गिफ्ट कर दे हो मोर WBM वाला। राखे बर गिफ्ट करे संगवारी हो। राखी बर। राखे बर। अच्छा, राखे बर कि राखी बर? नहीं, राखे बर का मतलब रखवा रखे। हाँ, ये, हाँ। दोनों गाड़ी ला मन वो मोर दोनों गाड़ी मन रखवाए बर ना, बड़े जाने रे, घर ला किराया में दे दे वाला। ओकर मन के रखवारी करबे ऐसे करके। तो ये दे, बड़े जान हमारा गाड़ी देखो ये दे। ये अरे, अबे कनवात दे। WBM कथे, AWM कथे, नहीं पता। इसलिए हरे का। हाँ। सेवा जोहार डायरेक्टर भैया, आपको सेवा जोहार। जय जोहार, जय जोहार। तोर गांव राजनांदगांव ले के किलोमीटर पड़थे? हमर गांव ह राजनांदगांव ले 25 किलोमीटर पड़थे डोंगरगांव में। अच्छा। अब मोर गांव वो हमारा एकदम ओरिजिनल गांव जो है, हमारे यहाँ से 5 किलोमीटर रहो खेती हमारी। हाँ। मोर गांव है ना राजनांदगांव से 50-55। मूरज है ना, कुछ कमेंट नहीं करे, हरीश कहाँ है, हरीश कहाँ है, इसमें बस लिखते हो। कविता जाना, ओए। भैया, हेलो। ए, जी के चक्रधारी, जय श्री राम भैया मन ला, जय श्री राम चक्रधारी जी। चलो यार, मैं हा मोर गेटअप में तैयार होवत हूँ, आप रहा ले ले, मैं बंद करत हूँ संगवारी हो। हो सके ब्लॉग वीडियो बनाऊँ मैं आज के, आप मन ला देखे बर मिल जी मोर ये चैनल में, मतलब सब्सक्राइब कर ले रहा हो, फॉलो कर ले रहा हो संगवारी हो। जय जोहार।